संगवारी हो, हेमा दीपक ब्लॉग्स में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त संगवारी हो, आप मन थंबनेल टाइटल देख के समझ गे हो कि मैं आए हों मोर मइके। पितर, हमर दई ला जब पितर मिलइस हे ना संगवारी हो, तो मैं आए हाँ। मोर बड़े दीदी घलो आए हे, मोर बुआ मन घलो आए हे, आए रिहिस हे, हमर बुआ मन घर चल दिस। अउ मैं हा अउ मोर दीदी रुके हन ना बाबू। पितर भात खाए आए रहेन संगवारी हो, काली के आए रहेन, लेकिन मैं काली के थोड़ा थोड़ा वीडियो शूट करे हों, तो मैं लास्ट में डाल दूहूँ, आप मन देख लूहू ना बाबू। तो आप मन वीडियो में बने रहो। चलो बखरी धान जाथन, काय काय करत हे एकर बड़े मम्मी ह, मैं आप मन ला देखात हों। संगवारी हो, ये देखो मन बर्तन मांजत हे। ये दे हमर साक्षी हे, लक्ष्मी हे, दोनों झने मन बर्तन मांजत हे। ये दे मांजत रिहिस, सुबह कन घलो बहुत सारा रिहिस हे, हमन मांजे रहेन दोनों झन, अभी एके झन मांजत हे ओहा। अब ये हमर उखानू ल देख, ए कइसे करत हा? अउ मोर मइके के बखरी ल घलो घूम लो संगवारी हो, देखो काय काय बोए हे। भिंडी, चेज भाजी, पटवा भाजी, एती हे करेला, एती ए काय हरे हरदी? हाँ, ए हरे हरदी संगवारी हो, यहाँ दे जाम पेड़, ए हरे हमर बांस, एती तोरई डोड़का, अउ हमर चाची अभी करेला खोजत हे संगवारी हो। संगवारी हो, देख हमर बाबू यहाँ दे काय खेलत हे, गिट्टी खेलत हे। प्रभास, काय खेलत हा? ऋषि आ तो, अउ ऋषि ल देखा तो लुका गे हे भुतका में। कहाँ हस रे? यहाँ दे, ये दे देखो संगवारी हो। जा कह दे बाबू, आ मोर कर आ तो। आ। बैठ जा। ए हरे संगवारी हो मोर दीदी के बेटा ना बाबू, ऐसे दे, ऐसे बैठ ना। जय जोहार कह तो। ए ओड़िया गोठियाथे, मतलब लरिया ल नी समझे ना रे ऋषि। खाली मैं इना लोग थी। हैं? इना खाली लोग थी मैं। काय काय गोठियाथे संगवारी हो, मैं तो समझो नहीं, ओड़िया में गोठियाथे। प्रभास। बहुत अकन। आप मन सपोर्ट करहू संगवारी हो मोला, जल्दी से मोर चैनल ला 1000 कर दो सब्सक्राइबर। बहुत लेट से बढ़त हे मोर सब्सक्राइबर मन हा। आप मन के सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत हे भाई मोला। आप मन सपोर्ट करहू त मोर हिम्मत अउ बढ़ही कि मैं अउ अच्छा अच्छा वीडियो आप मन ला देखा सकूँ। तो आप मन देर मत करो, जल्दी जल्दी मोर चैनल में नावा संगवारी होहू ना, फटाक से मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, ताकि आप मन ला अउ अच्छा अच्छा वीडियो देखे के मौका मिलही ना ऋषि। लाइक करहू, सब्सक्राइब करहू कह दे। करेला सिलहोत हों, अउ मैं ह सिर्फ एके ठो करेला पाए हों, दे देखो। हैं? हाँ, देखो, हमर ऋषि ह घलो सिलहोत हे करेला। के ठा पाए ह बेटा? प्रभास, प्रभास कहाँ हे रे? ओला, वहू ल देखा ना। ये दे, ये दे। बाबू गिर गे, देखा ना ओला। अरे रुक ना। बाबू, देख तो। मैं तो एके ठा पाए हों। ज्यादा नहीं फरे हे का वो? कि अउ के साग खा डरे हो चाची? वही ऊपर में ही। छोटे करेला मस्त लागथे, हैं, ये बड़े करेला एकदम करू लागथे। ये नार है, ये होगी तो, तेकर सेती ये दे देखो डोंड़का, ये दे संगवारी हो, डोंड़का फरे हे। डोंड़का देखो तो गो। हाँ, डोंड़का देखो गो। ओला पितर मानही ते दिन रांधी बाबू। संगवारी हो, ये हरे हमर बबा, जे दई ला अभी पूजा करत हे, मतलब पितर मिलात हे संगवारी हो, तो पूजा करत हे हमर बबा ह। अउ रोत घलो रहिस हे संगवारी हो, हमर दई ला सुरता कर करके, हमर बबा ह अब्बड़ सुरता करथे हमर दई ला। अउ बबा ह कइसे बइठे हे करके हाँसू मत, बबा ह ना रेंगे ल नी सके संगवारी हो, मतलब अभी ओकर गोड़ ह लचक गे हे, तो पिरात हे करके बोलत रहिस हे, तो ओह उसने बइठे हे। आप मन मजा लो म्यूजिक के साथ। देख सकत हो संगवारी हो, मोर बबा रोवत हे। संगवारी हो, एकरा हमर चाची ह पूजा करत हे। बबा करिस ओकर बाद बहू मन करथे कथे, बहू मन ह भात छीतथे, लेकिन भात छीतथे न संगवारी हो छानही में, ओ वाला वीडियो मैं ह नी बना पाएंव, मोर बाबू रोत रहिस हे। तो मैं ह इसने छोटे छोटे वीडियो बना के रखे हूँ संगवारी हो, ज़्यादा वीडियो नी बनाएंव। अउ मोर चाची घलो बहुत ज़्यादा रोत रहिस हे दई ला सुरता कर करके। अभी छानी में पानी छीतही संगवारी हो, अउ जो भात वात रोटी पीठा छीतथे ना, ओ वाला वीडियो नी बन पाए हे। अउ ए तरफ हे संगवारी हो, मोर दीदी मन ह पूड़ी रोटी बनात हे, मतलब बेले के काम ही मन ला दे दे हे। अउ ए तरफ ना रोटी वोटी छानत हे, भात वात बनत हे। ए तरफ मोर बड़े माँ ह खीर बनात हे संगवारी हो। अउ ए तरफ यहाँ देखो बड़ा बनत हे, पूड़ी बनत हे। ए दे बड़ा छानत हे मन ह। पितर मिलाथे संगवारी हो, तो पूरा सगा सगा मन ह खाना वाना बनाए बर आए रथे, मदद करथे। त संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू अउ लाइक सब्सक्राइब ठोक दुहू। बाय बाय। त संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू अउ लाइक सब्सक्राइब ठोक दुहू। बाय बाय।